जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं वैशाली तारक आप सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। त संगवारी हो, आज के वीडियो तीजा स्पेशल हरे, तो आप मन वीडियो पूरा देखू अउ पक्का लाइक कर दू, आप मन ला पसंद आही तो। संगवारी हो, एदे लाल भाजी बनत हे, त कढ़ाई में तेल डाल के लाल भाजी अउ आलू ला डाल के भूंजत हेबे। अब टमाटर ला डालबो, फिर भूंजबो ओला। अब नमक ला डालबो, फिर थोड़ा देर पका लेबो। ए साइड करेला बनत हे, त करेला ला तल के निकाल लेबोन। संगवारी हो, एदे तो करू भात के दिन के करेला बनत हे, तो एदे कढ़ाई ला गैस पे चढ़ा लेन, फिर ओमे तेल डाल के ओला गरम करबो। जब तेल गरम हो जाही ना, त ओमे हमन डालबोन जीरा। तो एदे जीरा ला डारेन, फिर प्याज ला डारबोन, फिर ओला भूंजबोन, फिर ओकर बाद ओमे डालबोन हरदी, मिर्ची अउ धनिया पाउडर। तहन ओमे टमाटर ला डार के थोड़ा देर ढक्कन बंद करके भूंजबोन। तहन नमक ला डारबोन स्वाद अनुसार। तहन थोड़ा देर फिर भूंजबोन ओला। बाद करेला ला डालबो, जेला तल के निकाले रहेन, तहन 5 मिनट पका लेबो। तहन हमर करेला बन गे। संगवारी हो, हमर करू भात के करेला सब्जी बन गे, लाल भाजी भी बन गे। अभी रोटी अउ भात ह बनत हे, दाल बने के बाकी हे। तो रोटी बने के बाद दाल बनाही। त आज हरे तीजा, अउ मोर माँ जाथे तीजा मोर नानी के गाँव। त भैया जाथे ओला छोड़े बर। माँ भारी खुश हो गे हे तीजा जात हो कहिके, काबर कि वो 2 साल बाद जाथे। वहा दे टाटा करत हे, भारी खुश हो गे हे। देख, तीजा के हऊ, ए हरे बालू साय। अभनपुर के हरे ना? त ये दे देख सकथो आप मन। मूरा गांव, मूरा। हाँ, मूरा गांव के लड्डू एकदम टेस्टी हे। नहीं, बालू साय हरे। ये दे यहू ये दे दीदी लाए हे। वीडियो बनात हे। ये गोल गोल कैसे हे ता? संगवारी हो, यहाँ बहुत सुंदर गणेश जी के मूर्ति हे, बहुत सुंदर, बहुत ही कम कीमत में। अगर आप मन ला गणेश जी के मूर्ति चाहिए तो आप मन सदर बाजार में नयापारा में जाके खरीद सकथो। संगवारी हो, ए हरे हमर गन्नू। संगवारी हो, हमन एदे गणेश खरीदे बर, गणेश भगवान के मूर्ति खरीदे बर आए हन। अउ ए हरे लक्ष्मी माता के मूर्ति। एदे हमर बीड़ू, एकरे कर चेहरा दिखा ना। प्रचार करूँ। अगर आप मन ला गणेश के एकदम सस्ता सुंदर मस्त मूर्ति चाहिए रही, त एकर कर आ जाहू नरेश चक्रधारी सदर बाजार। संगवारी हो, त आज हरे तीजा, अउ आज के दिन तो जम्मो छत्तीसगढ़िया मन घर जम्मो तिजहारिन मन ह रोटी पीठा बनाथे, तो हमरो घर बनत हे। तो अभी बनत हे खुरमा, हमर बड़े दीदी बनात हे, आप मन देख सकत हो। ओकर बर फल्ली पिसात हे एदे सील में। थोड़ा दरदरहा पीसना हे, तेकर कारण सील में पीसत हे, मिक्सी में नहीं पीसत हे। संगवारी हो, ए मीठा खुरमा हरे, मीठा कटवा, एमे डालत हे फल्ली ला। I look at people and I wonder all day, who are you when you are not the one in your way? And then I think about myself and I stayed. I'm a pretty boss with all my shit brain waves. I'm a freak in the sheets, but I got class. I'ma grab an ass if you want it. ए नमकीन कटवा हरे, एमे करायत डाल के सानही, नमक अउ पानी डाल के सानही। खुरमा के आटा ला इसने मोटा बेलबो, तहन ओला मोटा मोटा पीस में छोटे छोटे काट देबो। ए दे, फिर एला कढ़ाई म तले बर डाल देबो। ए नमकीन वाला कटवा हरे, एला भी छोटे छोटे काट लेबो। फिर तेल ला कढ़ाई म डालबोन, फिर अपन खुरमा ला तल के निकाल लेबोन। एमेर चकोली बनत हे, यानी कि ठेठरी। ये नमकीन कटवा हे, ये ठेठरी हे, एला चकोली भी बोलथे। अउ एदे ठेठरी तला गे हे, अउ ये मीठा वाला कटवा हे, ये तला के निकल गे हे। अउ ये नमकीन कटवा तलाए के बाद अब ये मीठा कटवा खुरमा। काली फेर मिलबो नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार।